नामनेची लेखिका बीजेपीची आदली महिला मोर्चा अध्यक्ष मृदुला सिन्हा गोयची नवी राज्यपाल झाल्या। गुजरातचो राज्यपाल ओम प्रकाश कोहली कडेन सध्या गोयचो राज्यपाल म्हणून अतिरिक्त भार आसा। कर्नाटक, महाराष्ट्र आणि राजस्थानाचे राज्यपालांचे नेमणुकांचो आदेश केंद्र सरकारान काढलो। उत्तर प्रदेशाचो आदलो मुख्यमंत्री कल्याण सिंगाक राजस्थान, गुजरातचो आदलो सभापती वाजुभाई वाला कर्नाटक, आदलो केंद्रीय मंत्री सी.व्ही. रावाक महाराष्ट्राचो राज्यपाल म्हणून नेमला। 71 वर्सांची नामनेची लेखिका आणि भाजपाची आदली महिला मोर्चा अध्यक्ष मृदुला सिन्हा गोयची नवी राज्यपाल झाल्या। आदलो राज्यपाल भारतवीर वांचूच्या जाग्यार तिची नेमणूक झाल्या। केंद्रात मोदीचे फुडारपणाखाला बीजेपी सरकार सत्तेर आयले उपरांत राजीनामा दिवपी राज्यपालांमदी गोयचो आदलो राज्यपाल वांचूय आशिल्लो। उत्तर प्रदेशचो आदलो मुख्यमंत्री कल्याण सिंगाची राजस्थानाचो राज्यपाल म्हणून नेमणूक झाल्या। केंद्रात महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या राज्यपालांची घोषणा केली। गुजरातचो आदलो सभापती वाजुभाई वाला कर्नाटकाचो राज्यपाल झाला। आदलो केंद्रीय मंत्री सी विद्यासागर रावाची महाराष्ट्राचो राज्यपाल म्हणून नेमणूक झाल्या। के शंकर नारायणनाच्या जाग्यार ताची नेमणूक झाल्या। के शंकर नारायणनान आयतारा राजीनामो दिल्लो। भारतवीर वांचून राजीनामो दिल्या उपरांत मार्गारेट आल्वाक गोयचो अतिरिक्त ताबो दिल्लो। तिचो कार्यकाळ सोंपल्या उपरांत गुजरातचो राज्यपाल ओम प्रकाश कोहलीक पदाचो अतिरिक्त ताबो दिल्लो। व्हीव्हीआयपी हेलिकॉप्टर स्कॅमात नाव आयिल्ल्यान भारतवीर वांचून गोयच्या राज्यपाल पदाचो राजीनामो दिल्लो। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। मायनिंग बेगीन सुरू जावचें, कोणेच तातूंत आडमेळी हाडचे न्हय म्हूण मायनिंगाचेर निंबून आशिल्ले कामगार आनी ट्रकवाल्यांनी दिवचले मेणवाती पेटोवन रॅली काडली। लोकांनी कोटेश्वर देवाक गाराणें घाले। ऑक्टोबर म्हळ्यार मायनिंग लीज रिन्यू करून रोखडेच मायनिंग सुरू करता म्हूण मुख्यमंत्री पर्रीकारान वेळापत्रक दिलां। पर्रीकारान आपलें उतर खरें करून दाखोवचें म्हूण लोक मागतात। आज आमच्या कंपनीचे ले ऑफ लायल्या, ही ले ऑफ आहा ती आज सरकारान काडची। जे आमचे धंदे आसा ते सगळ्यांचे आज सगळे नुकसान जाल्ल्या। ज्या लोकांनी कोर्टात वचून मागणी मागल्या तांकां न्याय मेळपाक जाय। ज्यांच्यानी लोन काडलेल्या ते सामके तळमळटा, ते सामके रात दीस तांकां घेमना, तेंचेर संकट येयल्या तेन्ना तेंच्या मनात वायट वायट बुद्धी येता, तेन्ना सरकारान आमचेर न्याय करचो अशें आमी सगळे हे बिचोलचे आज कामगार भाव आणि जे आज बाकीचे आहात ते सगळे मागणी मागतात। त्या सगळे पार्टीचे आसूं खंयचोय पक्ष आसूं सगळ्यांनी एकजूट जावन सगळ्यांनी एकामेकाक हात दिवन आमचेर जो अन्याय जाला तो न्याय मागपाक आमी सगळे कामगार तोडकार समर्था तुझ्या पांया कडेन मागणी मागता। सगळ्यांचे कल्याण कर। जायते मंडळी आसा जे आमचे विघ्न हाडूंक सोदता, आमी तेच घराणे घालपाक गेला। आमी कोणाच्या अगेन्स्ट ना, पण आमकां दिसता की मायनिंग हे बेगीन सुरू जातले। हेमानूय सांगलेलें आसा की आपण मायनिंग जी पॉलिसी आसा 18 तारखेर मेरेन स्टार्ट करतलो म्हणून। त्या खातीर आतां आमकां दिसता की तेजें आश्वासन पळोवन दिसता की मायनिंग रिज्यूम जातलें। आमकां आशा एक जाल्या ना, आमची सामकी आशा गेल्ली। मालवाले ट्रकवाले सगळे तांकां हे दिता, पॅकेट दिता आणि कामगारांना लोन काढले तांकां पॅकेट दिना, तेंचे बी सहमती करचे दिल्यार जे कोणी प्रॉब्लेम हे फुडें करचे न्हू, तेन्ना कोणी प्रॉब्लेम हे करचे न्हू, तेन्ना ते कायदेशीर मायनी आहा त्यो सुरू करचे। आणि कोणी जे आमचे NGO जा कोणी आहा न्हू तेंच्यांनी हे प्रॉब्लेम करूंक जायना आणि जाता तितल्यो मायनी सुरू तांकां हेल्प करचे आणि कितें आहा ते कायदेशीर प्रमाणे हे मायनी सुरू करच्यो। तांकां बरी सद्बुद्धी दिवची आणि ह्यो मायनिंग चालू करून घेवच्यो। प्रुडंटा खातीर उदय परब। कोंकणी, मराठी दोनूय भारतीय भाषा, पूण गोंयच्या कांय लोकांक मराठीची एलर्जी आसा। मराठी सोंपोवंक सोदपी कोंकणीवादी कोंकणीच सोंपयतले म्हणून गोमंतक मराठी अकादेमीचो नवो अध्यक्ष संजय हरमलकार उलयला। मराठीक राजभाशेचो दर्जो मेळचो म्हूण वावर चालू दवरतले। गोमंतक मराठी अकादेमी मरपाक दिवंक जायना, तशें जावंक दिवचें ना म्हणून हरमलकार उलयलो। तुम्ही मराठीला संपू जर इच्छितात, कोंकणीवादी जर तर तुम्ही पण संपणार, कोंकणी भाषा पण संपणार। कारण मी अनेक वेळा सांगतो ते मानगुळ काय म्हणतात ना, झाडावर जी दुसरी झाडं जगतात तशी कोकणी मराठी झाडावर जगते। कोकणी ही मराठीमुळे जगते आणि मराठी संपली तर कोकणी संपली हे निश्चित आहे। आणि उगाच आपसामध्ये मराठी कोकणी म्हणून लढण्यापेक्षा तुम्ही इंग्रजी विरुद्ध लढा, हिंमत असेल तर। तिकडे नाही लढत तुम्ही। काही लोकांना मराठी संदर्भातच एलर्जी का होते कोणाला? सरकार आपली नवी गोवा मराठी अकादमी करता। गोमंतक मराठी अकादमीचे सरकारी अनुदान बंद करून अकादमीची परवरेची मालमत्ता जप्त करपाचे पर्रीकार सरकाराचे तकलेन घोळटा। हे परिस्थितीन संजय हरमलकाराक गोमंतक मराठी अकादमीचो अध्यक्ष केला। तो म्हणटा अकादमीचे मराठी भवन सारखे बांधूंक ना। मला माहिती नाही एवढ्या मोठ्या इमारतीची काय गरज होती, ते मला माहिती नाही। मी खूप अनेक वेळा जेव्हा जातो तेव्हा सगळ्या इमारतीमध्ये फिरून बघतो, एवढं मोठं ते काय करून ठेवलंय काय माहित। त्याचा तुम्ही थिएटर पाहिलात, आतमध्ये थिएटर केलाय तो असं वाटतं की आपण टकले बघतो लोकांचे।
त्यांनी जर स्थापना झालीच सरकारी केलीच समजा आणि ती झालेल्या तर जमा आहे असं वाटतं मला, आणि जर झालीच तर आम्ही मिळून मिसळून काम करू. शेवटी आपल्याला मराठीचं काम करायचं आहे, मराठी भाषेचं काम करायचं आहे. मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी आम्हाला सगळ्यांना झटायला पाहिजे. इतले मजगती सर्गेस्त गायक मुकेशाच्या पुण्यतिथी निमतान पणजे इन्स्टिट्यूट मिनेजीस ब्रागांचा आणि एंटरटेनर्स संस्थेन मेळून 27 ऑगस्टाक खासा कार्यावळ दवरल्या. प्रुडंटा खातीर चेतन गवस. कारितास गोवा सेन्स संघटनेन खासा भुरग्यां खातीर चवथीची कार्यावळ दवरिल्ली. विस्त कमी आशिल्ल्या भुरग्यांकय चवथ कितें ती कळची, तांचे उत्सवाचे 4 दीस उमेदीन वचचे म्हूण कार्यावळ दवरिल्ली. गोंयभरची वेगवेगळ्या खासा भुरग्यांच्या शाळेंतलीं भुरगीं कार्यावळीत वांटेकार जाल्ली. विस्त कमी आशिल्ल्या वा कमी आयकूंक येता तांकांय चवथीची उमेद कितें ती कळची म्हूण हो उपक्रम. ह्या भुरग्यांक चवथीची सुटी दितात, पूण तांकां चवथ म्हणल्यार कितें तें खबर आसना. चवथ म्हणल्यार कितें, ती कशी मनयतात, ताचेर कारितास गोवा सेन्ससान ह्या भुरग्यांक म्हायतीच्यो 4 गजाली सांगल्यो. बहुत बच्चे को उनको विजन की प्रॉब्लम है और हियरिंग की प्रॉब्लम है, तो उनको अच्छे से कॉन्सेप्ट नहीं मिलता कैसे होता है, क्या करते हैं. तो हम लोग स्टेप बाय स्टेप उनको कॉन्सेप्ट देते हैं. आज गणेश जी का और जितना भी सेलिब्रेशन होता है यहाँ पे, तो वो सब उसका कॉन्सेप्ट देते हैं एक एक करके. इसलिए हम उनको आज अलग से सेलिब्रेशन किया और इनको एंटिसिपेशन दिया. जैसे गणेश जी अभी आएगा 29 को, ठीक है, इसलिए हम पहले उसको एंटिसिपेशन दें क्योंकि तब तक स्कूल भी बंद रहेगा, तो उनको लेके हम वो सब प्रोग्राम करते हैं. 10 दिन की छुट्टियां लगने वाली है गणपति उत्सव की, तो बच्चों को कंसेप्ट क्लियर नहीं होता कि छुट्टियां आई है तो क्यों आई है. तो इसकी वजह से हम पहले से उनको ये एंटिसिपेशन के लिए ये पूजा रखा है. ये पूजा थ्रू उनको समझ में आता है कि अभी जो गणपति फेस्टिवल आने वाला है और हमकी 10 दिन का छुट्टियाँ भी आई है, इसकी वजह से आई है. और अभी हमको 10 दिन ये गणपति फेस्टिवल जाके ये करना है, एंजॉयमेंट करना है, सेलिब्रेट करना है, इसलिए ये पूजा रखा है और उनको एंटिसिपेशन मिलता है. प्रुडंटा खातीर सुशांत पळ. घेऊया एक विराम.